જહીં દર્શક મિત્રો હું જમીલ પઠાણ આપ જોઈ રહ્યા છો તીર સમાચાર વાત કરીશું ગઈકાલે પાવી જેતપુર તાલુકાના રાણી પ્રાથમિક આરોગ્ય કેન્દ્ર પાછળના ભાગે કચરામાં ત્યજી દેવાયેલ નવજાત બાળકીની જૈવિક માતાનો પત્તો લાગ્યો છે તેની અને આ મામલામાં કોણ કોણ આરોપી બન્યા છે તેની દર્શક મિત્રો ખૂબ જ જઘન્ય કહી શકાય એવું એક જનેતાનું કૃત્ય પોતાની નવજાત દુનિયામાં આંખો ખોલે પૂર્વે જ તેને ત્યજી દેવાની જનતાના નામને લાંછન લગાડતી ઘટના જે ગઈકાલે સામે આવી હતી પાવી જેતપુર તાલુકાના કલારાણી ગામના પ્રાથમિક આરોગ્ય કેન્દ્ર પાછળના ભાગે કચરાના ઢગલામાં કીડા મકોડાના ડંસથી કણસથી એક નવજાત બાળકી મળી આવ્યા બાદ આ મામલે પ્રાથમિક આરોગ્ય કેન્દ્રના ડૉક્ટર પંકજ રાઠવા દ્વારા કરાલી પોલીસ સ્ટેશનમાં ફરિયાદ નોંધાવાઈ હતી નવજાતની માતાની શોધખોળ માટે બોડેલી ડિવિઝનના એ એસપી આઈપીએસ ગૌરવ અગ્રવાલે આકાશ પાતાળ એક કરી અને ગણતરીના કલાકોમાં ત્યજી દેવાયેલ નવજાત બાળકીની જૈવિક માતાનો પત્તો લગાવી લીધો છે કલારાણી ગામના તમામ સીસીટીવી અને હ્યુમન રિસોર્સના આધારે પોલીસે તેજી દેવાયેલ બાળકીની માતાનો તો પતો લગાવી લીધો છે સાથે આ મામલામાં જે ગુનેગારો છે તેમનો પણ પત્તો લગાવી લીધો છે અને આ મામલામાં બે અલગ અલગ ફરિયાદ નોંધી બે આરોપીઓની અટકાયત પણ કરી લીધી છે તેજી દેવાયેલ નવજાત બાળકીની જૈવિક માતા માત્ર ચૌદ વર્ષની છે સગીર હોવાનું સામે આવ્યું છે ત્યારે આ મામલામાં પોલીસને કઈ રીતે સફળતા મળી નવજાતને ત્યજીદેવા નવજાતની માતાને જેમણે મજબૂર કરી એવા તેના સગા અરુણભાઈ મગનભાઈ રાઠવા અને વિલાસબેન જયેશભાઈ રાઠવાની પોલીસે અટકાયત કરી છે અને હજુ આ મામલામાં પરિવારના અન્ય કોણ કોણ ગુનેગાર છે તે દિશામાં પણ તપાસ હાથ ધરી છે સાથે સગીરા સાથે શારીરિક સંબંધો કેળવનાર સામે પણ પોલીસ એક અલગથી પોક્સો અને દુષ્કર્મની ફરિયાદ દાખલ કરી તેની પણ ધરપકડ માટે ચક્રો ગતિમાન કર્યા છે ત્યારે આ મામલે બોડેલી ડિવિઝન એસપી ગૌરવ અગ્રવાલે બોડેલી ડિવિઝન કચેરી ખાતે પ્રેસ બેઠક યોજી અને વિસ્તારપૂર્વક માહિતી આપતા જણાવ્યું હતું કે કાલ સાત ઓગસ્ટ दोपहर बारह बजे के करीब पीएचसी कलारानी कला रानी के डॉक्टर पंकज राठवा उन्होंने कराली पुलिस स्टेशन में एफआईआर कराई है उस एफआईआर में उन्होंने बताया कि वो करीब सुबह नौ बजे उनको खबर मिली कि कला रानी पी के पीछे एक नवजात शिशु पाया गया है नवजात शिशु को उन्होंने तुरंत हॉस्पिटल में लेकर आए उसका तापमान चेक किया और उनको प्राथमिक सार करी और उसके बाद तुरंत उन्होंने पुलिस के यहाँ पे एफ करी तो कराली पीएसआई आरपी चौधरी ने मामले की गंभीरता को ध्यान में रखते हुए तुरंत ही अपने ह्यूमन रिसोर्सेस को एक्टिवेट किया जितने भी गांव के सरपंच थे आसपास के गांव के सरपंच लोग आसपास की आशा बहन आसपास के जीआरडी जितने भी लोग थे सबको इन्फॉर्म किया और सबसे माहिती इकट्ठा करना स्टार्ट किया जहाँ पे शिशु मिला था नवजात शिशु वहाँ पर एक पैंट भी मिली थी ब्लू कलर की तो ये आशंका थी कि हो सकता है वो किसी स्कूल की हो तो जिस भी स्कूल रिलेटेड कोई भी ड्रॉप आउट हुआ हो कि पिछले महीने में उस तरह की सारी माइटी इकट्ठी करने की कोशिश करी इसके साथ साथ जो सीसीटीवी कैमरा की भी हेल्प ली सीसीटीवी कैमरा में देखने को मिला कि एक मोटरसाइकिल पर तीन लोग जिसमें दो एक अधेड़ और उम्र की का आदमी और एक औरत और उनके साथ एक लड़की जा रहे थे आगे तपास करने पर ह्यूमन इंटेलिजेंस के बेस पे पता चला कि वो तीन लोग ही उस बच्चे को वहाँ पर डाल के गए थे उसमें जो लड़की थी वो नाबालिग थी उस नाबालिग लड़की की डिलीवरी हुई और उस बच्चे को वो कलारानी पीएससी के पीछे छोड़कर चले गए थे तो जो उसके साथ अधेड़ उम्र की आका आदमी अरुण भाई और जो औरत विलासबेन उन्होंने जो नाबालिग लड़की थी उसके बच्चे को उससे ज़बरदस्ती वहाँ पी के पीछे छुड़वाया और वहाँ छोड़वाने के बाद उस लड़की को वो वहाँ से लेके गए ये सीसीटीवी में बहुत सारे गवाहों ने जो साक्षी है उन्होंने कंफर्म किया है इसमें डिटेक्ट करने में ये रात के बारह बजे के दिन के बारह बजे के करीब कराली पीएसआई को इसकी जानकारी मिली थी और उन्होंने रात के दस बजे तक मामले को डिटेक्ट कर लिया था क्योंकि जो नाबालिग लड़की थी वो प्रेगनेंट थी तो इसमें एक पॉक्सो का गुना भी रजिस्टर कर रहे हैं हम लोग और जो जिसके जिसने भी जिसके साथ भी संबंध था उस नाबालिग लड़की का उसके विरोध में गुना अभी किया जा रहा। सर, आरोपी, पुलिस में? आरोपी पुलिस की गिरफ्त में है और बाकी जो लोग हैं उसके लड़की के पेरेंट्स उनसे जानकारी चल रही है उनका क्या रोल है इसमें और जैसे ही हमारी तपास में कुछ आएगा हम लोग उनको भी आरोपी बनाने की प्रोसेस में है जो छोटी लड़की है छोटी लड़की अभी बड़ौदा हॉस्पिटल में है उसके बाद उनको शिशु केंद्र में भेज दिया जाएगा क्योंकि जो लड़की के घर वाले हैं वो उनको एक्सेप्ट करने के लिए भी रेडी नहीं है तो उसको शिशु केंद्र में भेज दिया जाएगा आरोपी का नाम ये क्योंकि जो लड़की है वो नाबालिग है जो उसकी माँ है इसलिए आरोपी का नाम हम पहला नाम अरुण भाई और विलास ये दो ही दे रहे हैं बाकी ज्यादा उनका सरनाम नाम हम आपको नहीं दे पाएंगे उसकी आइडेंटिटी रिवील होने से बचाए ना। मेरा नाम गौरव अग्रवाल है मैं बोडेली डिवीज़न ए एस पी हूँ और मेरे साथ बैठे हुए हैं वो आर पी चौधरी है कराली पुलिस स्टेशन एस एच ओ जिन्होंने सराधनीय काम करते हुए सहित राज्य देश दुनिया समाचार जो सब्सक्राइब करो डी समाचार जरूर दबाओ